हू जॾहिं ॻाईंदो हो त उभ कपार खे छुहंदड़ हुन जे आवाज़ जा पड़ाॾा लखें दिलनि खे धोॾे विझंदा हुआ। हू जॾहिं धरती ऐं सरतीअ जा गीत खणी सिंध जे वाहुणे वसचनि में कंहिं ललकार जा लहराईंदो हो त क़ौमानिल दिलियूं बहकी उथंदियूं हुयूं ऐं क़ौमी जागरता जो हिकु अनोखो जहान जुड़ी पवंदो हो। बीठा इन बेरहम ज़ालिम तीर भरे, उन जे आवाज़ में तलवारनि जो तेज बि हो त विॼुनि जा वराका हुआ। सुहिणी मुंहिंजी सिंध जो सिंध जॾहिं पंहिंजी गायकीअ जी तारीख़ जा वर्क वराईंदी त हिकिड़ो नाव सिंधी मौसीक़ीअ जे आसमान ते सदा रोशन सितारे जहिं जरकंदो रहंदो ऐं उहो नाव आहे सिंध जे गभरू जवाननि, झांगीअड़नि, मारवड़नि ऐं सांगीअड़नि जे दिलनि ते राज कंदड़ अब्दुल रहमान मुग़ल उर्फ सरमद सिंधी। मारवड़ा Cuba